ग्रामीण विकास मैह्कमे आरडीडी दी कमिशनर सैक्रेटरी शीतल नंदा होरें सांबा जिले दे परमंडल ब्लाक इच गवर्नमेंट गर्ल्स मिडल स्कूल ठलोरी दा दौरा लाया। उ'नें स्कूल दी नमीं बनाई गेई दी चार दीवारी दा उद्घाटन कीता। कैपेक्स बजट स्कीम 2019-20 तैह्त 15 लक्ख 8 ज्हार रपेऽ दी लागत कन्नै स्कूल दी चार दीवारी बनाई गेई ते स्कूल ग्राउंड गी पद्धरा कीता गेआ। शीतल नंदा होरें स्कूल दे अहाते च इक बूह्टा बी लाया। इस मौके इक रंगारंग सांस्कृतिक कार्यक्रम बी पेश कीता गेआ। स्कूल वाले, बच्चे, उनके parents, they are all very happy. तो I am happy कि मैं थोड़ा सा contribution as a department RD and PR इसमें कर पाई। चार दीवारी की फंडिंग हम लोग एक्सक्लूसिवली नहीं करते हैं, बट हम एग्जीक्यूटिंग एजेंसी ज़रूर रहते हैं। अगर हमें किसी भी डिपार्टमेंट की तरफ से फंडिंग की असिस्टेंस आ जाए, तो हम लोग नरेगा कन्वर्जेंस डाल के वो ऑफ कोर्स कर सकते हैं। डिप्टी कमिशनर रजौरी मोहम्मद नज़ीर शेख होरें गुज्जर बक्करवाल बॉयज़ हॉस्टल रजौरी दा दौरा लाया। उ'नें हॉस्टल दे कम्मकाज ते हॉस्टल इच तलबा गी दस्तयाब स्हूलतें दा जायजा लैता। उ'नें हॉस्टल दी लोड़ मताबक पावर बैकअप यूनिट इंस्टाल करने ते हॉस्टल आस्तै इन्वर्टर दी खरीददारी करने मुतल्लक फंड्स दा ऐलान कीता। ठंड दरान हॉस्टल इच बिस्तरें दी कमी गी दिखदे होई मोहम्मद नज़ीर शेख होरें तलबा गी 100 रजाइयां मुहैया कराइयां। मैं ये चाहूँगा कि आप गरीबी की सतह से नीचे रहने वाले लोगों के बच्चे हो, यहाँ आपको यहाँ हॉस्टल में रखा गया है। गवर्नमेंट आपको हर फैसिलिटी प्रोवाइड करती है। चंद रजाइयाँ जो हैं आपको हमने आज यहाँ पे दी। रजौरी जिले दे दरहाल ब्लाक दे करामत मलिक गी सभनें दी सैह्मति कन्नै ब्लाक दा प्रधान चुनेआ गेआ। दरहाल ब्लाक दे सरपैंचें ते पैंचें न्यूज़ 18 गी दस्सेआ जे करामत मलिक हुंदे शा मेद ऐ जे ओह् दरहाल दी तरक्की बाद्धे आस्तै कोई कसर नेईं छोड़ङन। ओह् मेद करदे न जे ओह् पंचैती राज गी बुनियादी सतह उप्पर लागू करङन ते उसगी होर मता तगड़ा बनाङन। करामत मलिक होरें भरोसा दुआया जे ओह् लोकें दी मेद उप्पर खरा उतरने दा पूरा जतन करङन। एह् पूरी दरहाल ने ब्लाक ने जितने बी लोक न, मतलब, सारे अस कट्ठे होके अस इलेक्टेड लोक आं इत्थै आए ने। और अस सारे अस चुन के इन्ना इत्थै पजाया तुसां तो। असां बड़ियां मुश्कलात न पिच्छां। और इस वास्ते जनाब, एह् साढ़े बड़े, मतलब, इक क्वालिफाइड, इक बड़े अच्छे, मतलब, प्रेजिडेंट न साढ़े। मैं इंशाल्लाह कोशिश एह् करांगा कि जिस अंदाज नाल लोकां असां गी चुनेआ और साढ़ी बाडी बनी ऐ, 10-30 आदमी दी बाडी बनी ऐ पीआरआईज नी, अस जित्थै बी जाना पेआ, जिस अंदाज नाल बी असें ग्रास रूट लेवल पर लोकां ने मसाइल लैके पब्लिक कोल जाना पेआ, अस जांगे। और दूसरी बात एह् कि अस कोशिश करांगे कि पीआरआई एक्ट जेह्ड़ा ऐ, 100% जेह्ड़ा ऐ, ओह् इम्प्लीमेंट। अखनूर सैक्टर इच इक खास समारोह दा आयोजन कीता गेआ। इरीगेशन मैह्कमे दे गैस्ट हाउस इच होए दे समारोह च एल्मिको कारपोरेशन आसेआ दिव्यांगें दी सहायता लेई चीजां बंडियां गेइयां। जम्मू कश्मीर दिव्यांग संस्था दे चेयरमैन सुशील शर्मा हुंदी अगुवाई च अखनूर म्युनिसिपल चेयरमैन दीपेश सिंह ते एसडीपीओ अखनूर अजय शर्मा होरें च'ऊं दिव्यांगें गी ट्राईसाइकल, इक दिव्यांग गी व्हीलचेयर ते इक गी हैंड स्टिक दित्ती। इसमें हमने छह बेनिफिशरीज को, जिनमें चार को ट्राईसाइकिल दिए गए हैं दिव्यांग भाइयों को, और एक को व्हीलचेयर दी गई है और एक को हैंड स्टिक दी गई है। जी, हमने पिछले 3 दिसंबर को जो हमारा प्रोग्राम होता है वर्ल्ड डिसेबिलिटी डे, उसमें देने थे, मगर हम कुछ कमजोरी की वजह से अवेलेबल नहीं था सामान हमारे पास, तो आज हमने जी इन दिव्यांग भाइयों को बुला के उनको ये प्रोवाइड करवाया। कसानें दी आमदन गी दूना करने, उ'नें राई-बाई दे उन्नत तरीकें दी जानकारी देने ते राई-बाई कन्नै जुड़े दे होर कम्म ते कारोबार दी जानकारी देने आस्तै पुंछ जिले दे एग्रीकल्चर डिपार्टमेंट आसेआ इक कार्यक्रम तैह्त जिले दे 105 कसानें गी जम्मू रवाना कीता गेआ। एह् कसान शेर-ए-कश्मीर University of Agriculture Science and Technology Jammu ते एग्रीकल्चर एक्सटेंशन फार्म चिनौर जम्मू च ट्रेनिंग हासल करङन। एग्रीकल्चर डिपार्टमेंट पुंछ ऑफिस च आयोजत इक समारोह च डिस्ट्रिक्ट एग्रीकल्चर अफसर चौधरी मोहम्मद यूनुस हुंदी सदारत च समारोह दे मुक्ख परौह्ने डीडीसी पुंछ राहुल यादव होरें झंडी दस्सियै कसानें गी जम्मू रवाना कीता। फार्मर जो है उनको भेजा जा रहा है स्टॉल जम्मू में। इसके अलावा वहाँ पर जो फार्म है वहाँ पर भी उनको जो है दिखाया जाएगा, डेमोन्स्ट्रेशन भी किया जाएगा। उसके अलावा उनको जो टेक्निकल नो how है वो भी बताया जाएंगे कि किस तरीके से हम डिफरेंट डिफरेंट टाइप की इंटीग्रेटेड फार्मिंग कर सकते हैं। जितनी भी हमारी पीएचई, इरीगेशन ते फ्लड कंट्रोल दे कमिशनर सैक्रेटरी अजीत कुमार साहू होरें पुंछ दौरे दे खीरी ध्याड़े एलओसी उप्पर बस्से दे ग्रां सलोत्री च नमीं बनी दी वाटर सप्लाई स्कीम दा उद्घाटन कीता। बोरवैल ते संप टैंक पर आधारत वाटर सप्लाई स्कीम कन्नै सलोत्री, अप्पर सलोत्री, सुआनाड़ बगैरा ग्रां दे लोकें गी पीने आह्ला पानी उपलब्ध होई सकोग। इस स्कीम राहें 1 घैंटे च 6000 गैलन पानी दी सप्लाई होग। इस मौके श्री साहू हुंदी घरैआह्ली ने पीएचई स्टेशन दे बेह्ड़े च इक बूह्टा बी लाया। इस मौके पीएचई विभाग दे अलावा जिला अधिकारी बी मौजूद हे। कठुआ म्युनिसिपल कौंसल दे वार्ड नंबर 1 च रौह्ने आह्ले गरीब लोकें मंग कीती ऐ जे प्रधानमंत्री आवास योजना तैह्त उ'नेंगी बी मकान बनाने ताईं पैसें दी मदद मुहैया कराई जा। लोकें दा गलाना ऐ जे ओह् कच्चे कोठें च बरखा ते सीत च बड़ी मुश्कल कन्नै जिंदगी टपा दे न। केईं बारी सरकारी ऐह्लकारें ते अवामी नुमाइंदें उं'दे शा कागजात लैते ते भरोसा दोआया जे उ'नेंगी आवास दी सुविधा दित्ती जाग, लेकिन हुनै तोड़ी ओह् मकान गी तरसा दे न। म्युनिसिपल कौंसल दे प्रधान नरेश शर्मा होरें भरोसा दोआया ऐ जे वंचत लोकें गी आवास योजना दा लाह् दोआया जाग। परेशानी दिक्खो, हून जिसलै बारिश आंदी ते सारी अंदर आंदी ऐ। ते आखा दे भी गौरमैंट ने बड़ियां योजनां बनाइयां ते कुछ बी निं, वोट लैने गी अग्गें होई जंदे। ते साढ़ा कुछ निं सोचेआ बेचारे गरीबें दा। दिक्खो तुस केह् हाल ऐ, कुछ निं मिलेआ सानूं। कदें जिसलै बारिश आंदी, सारी बारिश कुतै होऐ ते दिल पैह्लें खट्टना पौंदा, अंदर बारिश, बाह्र बारिश। ते तुसीं दस्सो भी साढ़ा बी कुछ सोचो, गौरमैंट ने इन्ने इन्ने कम्म करी दित्ते, साढ़ा केह् ऐ गरीबें दा? सानूं बी गरांडा सरांडा कुतै, सानूं बी, साढ़ा बी कुतै नांऽ पत्तरा आवै ते असें बी बनाइयै कुतै पक्के घर च बौहिये। में थुआढ़े माध्यम कन्नै होर बी अपील करना, जेह्ड़े लोक रेही बी गेदे न, ओह् बी साढ़े कोल जल्दी जल्दी सिंपल फार्मेलिटी देन आइयै। राशन कार्ड ऐ, आधार कार्ड ऐ, बैंक अकाउंट कापी ऐ, एह्दे कोला बद्ध कोई है निं साढ़े कोल। ते इस करियै जल्दी देन ते ऐसी उं'दा बी जेह्ड़ा हाउस फॉर आल दा प्रधानमंत्री मोदी जी दा जेह्ड़ा सपना ऐ, एह् लोकें दा पूरा करना ऐ। और उ'नें बी बड़ी जल्दी, जेह्ड़े रेही गेदे न लोक, उं'दा बी बड़ी जल्दी अस कम्म शुरू कराई देगे। सर्वे साढ़ा सारा चल।